ආයිබෝවන් කියලා සියලු දෙනාම අපේ YouTube නාලිකාවට සාදරයෙන් පිළිගන්නවා. අද හඳුන්වා දෙන ඉතාමත් බලගතු මන්ත්‍රයක්. Tamanට අවශ්‍ය ඕනෙම දෙයක් ළඟා කරගන්න මේ මන්ත්‍රය භාවිතා කරන්න පුළුවන්. ඔබගේ ප්‍රාර්ථනාව පිරිසිදු සිතින් සිතාගෙන රාත්‍රියේ නිින්දට යන්නට කලින් මේ බලගතු මන්ත්‍රය ශ්‍රවණය කරන්න. වරු 3ක් ඇතුළත ඔබගේ ප්‍රාර්ථනාව ඉෂ්ට වනු ඇත. මේ භක්තියෙන් විශ්වාසයෙන් ශ්‍රවණය කළ යුතු වන අතර 100% ප්‍රතිඵල ලබා ගන්න මන්ත්‍රය ආරම්භයේ සිට අවසානයේ දක්වා වාදනය වන සම්පූර්ණ වාර ප්‍රමාණය අනිවාර්යයෙන්ම ශ්‍රවණය කළ යුතුයි. ඕම් सर्व बाधा विनिर्मुक्तो धन धान्य सुतान्विता मानुष्यो मत प्रसादेन भविष्याति न संशयो ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धन धान्य सुतान्विता मानुष्यो मत प्रसादेन भविष्याति न संशयो ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धन धान्य सुतान्विता मानुष्यो मत प्रसादेन भविष्याति न संशयो ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धन धान्य सुतान्विता मानुष्यो मत प्रसादेन भविष्याति न संशयो ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धन धान्य सुतान्विता मानुष्यो मत प्रसादेन भविष्याति न संशयो ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धन धान्य सुतान्विता मानुष्यो मत प्रसादेन भविष्याति न संशयो ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धन धान्य सुतान्विता मानुष्यो मत प्रसादेन भविष्याति न संशयो ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धन धान्य सुतान्विता मानुष्यो मत प्रसादेन भविष्याति न संशयो ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धन धान्य सुतान्विता मानुष्यो मत प्रसादेन भविष्याति न संशयो ओम सर्व बाधा विनिर्मुक्तो धन धान्य सुतान्विता मानुष्यो मत प्रसादेन भविष्याति न संशयो ओम
सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मानुष्यो मत्प्रसादेन भविष्याति न संशयो। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मानुष्यो मत्प्रसादेन भविष्याति न संशयो। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मानुष्यो मत्प्रसादेन भविष्याति न संशयो। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मानुष्यो मत्प्रसादेन भविष्याति न संशयो। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मानुष्यो मत्प्रसादेन भविष्याति न संशयो। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मानुष्यो मत्प्रसादेन भविष्याति न संशयो। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मानुष्यो मत्प्रसादेन भविष्याति न संशयो। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मानुष्यो मत्प्रसादेन भविष्याति न संशयो। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मानुष्यो मत्प्रसादेन भविष्याति न संशयो। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मानुष्यो मत्प्रसादेन भविष्याति न संशयो। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता मानुष्यो मत्प्रसादेन भविष्याति न संशयो। ॐ सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्विता
මානුෂ්‍යෝ මත් ප්‍රසාදෙන් භාවිෂ්‍යාති නා සංශාවෝ